इक कोई बादशाह हा, ओह्दे अग्गें कोई संतान निं ही। उन्नै बड़े देवी देवतें दे मत्थे टेके ते जाइयै ओह्दे घर मुड़ा होआ। जेल्लै बादशाह दे घर मुड़ा होआ, बादशाह बड़ा खुश होआ। उन्नै सारा ऐलान कीता कि मेरे मैह्लै बिच जिन्ने बी कैदी न, उ'नें सारें गी अज्ज छुड़ी दित्ता जा। राजा दा फरमान सुनियै उस मैह्लै बिच जिन्ने बी कैदी हे, उ'नें सारें गी छुड़ी दित्ता। सारे कैदी नस्सी नस्सी अपने घरें लगे जान। ते उं'दे बिच इक, लास्ट बिच इक बुड्ढा कैदी हा बेचारा, कोई पराना। ओह् बेचारा सारे कोला पिच्छे बल्ले बल्ले आवा दा हा। बादशाह ने उसी रकाइयै पुच्छेआ, उन्नै आखेआ, "बाबा, तू बड़ा कमजोर ऐ ते बड़ा पराना बी लग्गा दा ऐ, कदूं दा बंद ऐ तू जेलै बिच?" ते बाबा आखन लगा, "महाराज, मी इत्थै सारे कोला पराना, मिगी थुआड़े प्यो ने मिगी कैद कीता हा।" बादशाह ने जेल्लै इन्नी गल्ल सुनी ते बादशाह दी अक्खियें बिच अत्थरू। उन्नै आखेआ, "ओ, इस बाबे गी मुड़ियै अंदर डक्को ओए, एह् ते मेरे पापे दी नशानी ऐ।"